भारतीय चुनाव आयोग ह आम आदमी पार्टी ला पाछू दू तीन विधानसभा चुनाव में प्रदर्शन ला देखत राष्ट्रीय राजनीतिक दल के दर्जा दे दे हवय। छत्तीसगढ़ में आम आदमी पार्टी के पदाधिकारी मन एला अपन बर बहुत बड़ा उपलब्धि बतावत हें, काबर कि इहां अवइया दिन म विधानसभा चुनाव होने वाला हे। छत्तीसगढ़ म आम आदमी पार्टी के प्रदेश प्रवक्ता सूरज उपाध्याय ह कहिन कि आम आदमी पार्टी ला राष्ट्रीय राजनीतिक दल के दर्जा मिले ले देश के राजनीति में बहुत बड़े परिवर्तन होए के संभावना दिखत हे। उहें उनकर यहू कहना रहिस हे कि अवइया विधानसभा चुनाव में आम आदमी पार्टी ह भाजपा अउ कांग्रेस के साथ तीसर शक्ति के रूप में उभरे के पूरा प्रयास करत हे। आम आदमी पार्टी ह राष्ट्रीय पार्टी बनिस, ओकर बर जनता ला धन्यवाद और उस पार्टी के सबे कार्यकर्ता मन ला बधाई। लेकिन आप ला ये छत्तीसगढ़ और राजस्थान, एमपी और कर्नाटका में चुनाव है, ओकर हमला फायदा मिलही। अवइया एक साल में आम आदमी पार्टी ला अपन सब जम्मो जिला में कार्यकर्ता और पदाधिकारी मन के संग अभी सक्रिय रूप से भाग लेना बचे हे। एखर आधार पे विधानसभा और लोकसभा चुनाव में छत्तीसगढ़ में घलो ए पार्टी के स्थिति बहुत बेहतर हो सकत हे, अइसन सूरज उपाध्याय ह संभावना जताइन हे। देश के चौथा सबसे बड़े पार्टी आम आदमी पार्टी बने हे। छह राष्ट्रीय पार्टी में पहला भाजपा, कांग्रेस, तृणमूल कांग्रेस और फिर आम आदमी पार्टी। लेकिन अगर हम सरकार के दृष्टिकोण से देखथन तो हमन तीसरा सबसे बड़ा पार्टी, पहला में भाजपा है, दूसरा में कांग्रेस है, तीसरा में आम आदमी पार्टी, जेकर दू जगह सरकार है। तो देश के जनता ला बहुत बहुत बधाई और बहुत बहुत धन्यवाद कि आम आदमी पार्टी ला राष्ट्रीय पार्टी बनाए बर सब मन अपन अपन आहुति दीन। आम आदमी पार्टी ह मध्य भारत में जौन प्रयास करत हे, ओकरे संगे संग मध्य प्रदेश और गुजरात में घलो पार्टी के कार्यकर्ता मन अपन विस्तार करे के कोशिश जारी रखे हवंय। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।